विश्वजननी पाहि अलमेल मंगा विद्याधिदेवता अलमेल मंगा विस्तार रूपा अलमेल मंगा वसुंधरा देवी अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा हेममालिनी पाहि अलमेल मंगा हरिहृदयवासिनी अलमेल मंगा हंसारूढ़ा अलमेल मंगा हैरण्यवर्णा अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा चिद्रूपिणी पाहि अलमेल मंगा चिच्चक्तिवे नीवु अलमेल मंगा चंद्रवदना पाहि अलमेल मंगा चतुर्भुजा देवी अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा चारुदरहासिनी अलमेल मंगा चंद्रस्वरूपिणी अलमेल मंगा सांद्रकरुणा पाहि अलमेल मंगा साधु परिपालिनी अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा पद्मसुंदरी देवी अलमेल मंगा पंचब्रह्मात्मिका अलमेल मंगा पंचवक्त्रा पाहि अलमेल मंगा परमात्मिका पाहि अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा दारिद्र्यध्वंसिनी अलमेल मंगा धनधान्यकारिणी अलमेल मंगा दुर्भिक्षध्वंसिनी अलमेल मंगा धर्मनिलया पाहि अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा क्षीराब्धि संभवा अलमेल मंगा करुणामयी पाहि अलमेल मंगा कमलायताक्षी अलमेल मंगा कमलनाभप्रिया अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा शुक्लमाल्याम्बरा अलमेल मंगा शतरूपदेवी अलमेल मंगा मायास्वरूपिणी अलमेल मंगा मंत्ररंजनी पाहि अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा स्यात् तस्मात् न अन्वीक्ष इत्यनु ईक्ष्यः
अन्तर्यामपात्रेणेत्यन्तर्यामपात्रेण सावित्रम् आग्रयणात् गृह्णाति प्रजापतिरिति प्रजापतिः वै एषः यद् आग्रयणः प्रजानामिति प्राजानां प्रजननायेति प्राजननाय न साधयति असन्नातिः प्रजा इति प्राजाः प्रजायन्त इति प्राजायन्ते नान्विति वषट् करोति यद् अनुवषट् कुर्यादित्यनुवषट् कुर्यात् रुद्रम् प्रजा इति प्राजाः अन्ववसरेदित्यनो अवसरेत् एषः वै गायत्रः देवानां यत् सविता एषा गायत्र्यै लोके गृह्यते यद् आग्रयणः यद् अन्तर्यामपात्रेणेत्यन्तर्यामपात्रेण सावित्रम् आग्रयणात् गृह्णाति स्वात् एव येनं योनेः निवृत्ति गृह्णाति विश्वे रोचनो रोचमान शोभनः शोभमानः कल्याणः నీలకుందలికే చాలుకొని ఇద్దరికి జంట తగును
కుంతలికి సాలుకొని ఇద్దరికి జంట తగును. देवाः तदीयं सवनं न उदिति अयच्छन्नेते सवितारं प्रातः सवनभागमिति प्रातः सवनभागं सन्तं तृतीयसवनमिति तृतीयसवनम् अभिपरीति अनयन् ततः वै ते तृतीयं सवनम् उदिति अयच्छन् यत् तृतीयसवन इति तृतीयसवने सावित्रः गृह्यते तृतीयस्य सवनस्य उद्यत्या इत्युतो यच्चै सवितृपात्रेणेति सवितृपात्रेण वैश्वदेवमिति वैश्वदेवं कलशात् गृह्णाति वैश्वदेव्य इति वैश्वदेव्यः वै प्रजा इति प्राजाः वैश्वदेव इति वैश्वदेवः कलशः सविता प्रसवानामिति प्रसवानाम् ईशे यत् सवितृपात्रेणेति सवितृपात्रेण वैश्वदेवमिति वैश्वदेवं कलशात् गृह्णाति सवितृप्रसूत इति सवितृप्रसूतः एव अस्मै प्रजा इति प्रजाः प्रेति यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्त वैशेरुषण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणान् दीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి
రాశి కులుకు కుచ కుంభముల కొమ్మకును కుంభరాశి చెలగు హరి మధ్యకును సింహరాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నెని రాశి కూటమి గలిగిన రాశి చిన్ని మకరాంతపు పై ఎద చేడకు మకర రాశి కన్నె పాయపు సతికి కన్నె రాశి చిన్ని మకరాంతపు పై ఎద చేడకు మకర రాశి కన్నె పాయపు సతికి కన్నె రాశి వన్నెమై పైడి తుల దూగు వనితకు తులారాశి ఇన్నని వాడి గోళ్ళ సతికి వృశ్చక రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్యని రాశి కూటమి గలిగిన రాశి ఆముకొను నొరపుల మెరయు అతివకు వృషభరాశి గామిడి గుట్టు మాటల సతి కర్కాటక రాశి
सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ